RK music presents. जन्म होता रहा, आठवां पुत्र कृष्ण के रूप में जन्म होया। अर ओ वासुदेव महाराज डरे, अक भाई सारे गए, यो भी जागा। माता देवकी न्यू कहण लागी, हे महाराज, एक बै तू इसके दर्शन तै कर ले, एक बै देख तै ले। बोला, मैं राजी नहीं करता, इतने भेंट में दे दिए, यो भी जागा, यो किमे न्यारा है। ए महाराज, एक बै देख तै ले। न्यू बोला, मैं नहीं देखता। लगो, स्वयं कृष्ण भगवान नै, विष्णु भगवान नै अपणा चतुर्भुजी रूप दिखाया अर माणस के न्यू बता दिए, रे दो हिस्से हैं, मैं ऊपर के सूं और नीचे के सूं। एक बात में क्या कहते हैं, क्या लिखा? एर शंख चक्र गदा पद्म प्रभु के। एर वैजयंती गल में माला। एर मोर मुकुट पीताम्बर बाणा, मैं आ पोंच्या मुरली आळा। शंख चक्र गदा पद्म प्रभु के, वैजयंती गल में माला, मोर मुकुट पीताम्बर बाणा, आ पोंच्या मुरली आळा। हे मस्तक में मेरे तपलोक रे, मस्तक में मेरे तपलोक, जहाँ 12 सूर्य तप्या करे, घिट्टी में चन्नलोक, जहाँ देवता हरे हरे जप्या करे, छाती के मां स्वर्गलोक, जहाँ लख 84 थप्या करे, नाभि के मां नाभ कमल, जड़ै ब्रह्मा सृष्टि रच्या करे। नाभि के मां नाभ कमल, जड़ै ब्रह्मा सृष्टि रच्या करे। तेरे मध्य भाग में अतल बण्या रे, मध्य भाग में अतल बण्या, जड़ै शिव जी ले रह्या मृग छाला। पीताम्बर बाणा रे, आ पोंच्या मुरली देखो भाई, बहुत पुराणी नगरी म्हारी, 150 से 200 साल पहले मेरे गांव मंढेड़ा से मेरे अंकल जी चंद्रभान जी और कृष्ण 100-100 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। बड़ा मंढेड़ा से, उस पवित्र नगरी से सत्यवान जी 200 रुपए से मान सम्मान करते हैं भाई, दिल की गहराई से धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। ये मेरे भाई जोगिंदर 100 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। और जिन्होंने मान सम्मान किया, सभी का दिल की गहराई से धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। दूसरे नंबर पे लोगो, विष्णु भगवान न्यू कह, जरा फेर मैं के सूं, मेरे कुण से अंग में के सै, मैं के कर दूं? हाँ, चार वेद कहते बाणी, पिंडी में मेरा सथल बण्या, जहाँ शेषनाग राजा राणी, कट्यां के मां बण्या तलातल, रात दिना बहता पाणी, एडी के मां महासथल, जहाँ शेषनाग राजा राणी। एडी के मां पंजां में पैताल लोक सै। पंजां में पाताल लोक सै। चढ़े अमृत का बहता नाला। मुरलिया, ओ शंख चक्र गदा पद्म प्रभु। ओ रघुपति राघव राजा राम पतित पावन। ओ ईश्वर अल्लाह तेरे नाम, सबको सम्मति दे भगवान। रघुपति राघव राजा राम पतित पावन। ये मेरे याद रखियो, मेरे बड़े भाई मेरे गवाहान से, गांव बामढोला से, लाला ठेकेदार, 100 रुपये से मान सम्मान करते हैं, दिल की गहराई से धन्यवाद। एक भाई ने 100 रुपये से मान सम्मान किया, नाम बताया नहीं, सभी का दिल की गहराई से धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। न्यू बोला रे, फिर म्हारे क्यूकर आया? न्यू बोला रे वासुदेव महाराज, मैं पिछले जन्म की कथा बताता हूँ। मैं वचनां में बंध के थारा रह्या सूं, ना तो के मतलब था थारा आवण का? उस समय नै याद दिलाते कि देख, उस समय में तू के था, या के थी, मैं के था। क्या? और पिछले जन्म की कथा सुणाऊं। ओ पिछले जन्म की कथा सुणाऊं। प्रसेन नाम पिता प्रजापति, शंभु मनु, मनु मंत्र तक दोनूं रह गए बाल जदी। मैं बोल्या वरदान मांग लो, मुक्ति तै गए नाट कती। न्यू बोले एक बेटा चाहिए, जिसते हो जा परम गति। न्यू बोले एक बेटा चाहिए, जिसते हो जा परम गति। न्यू बोले तेरे जैसा चाहिए, न्यू बोले तेरे जैसा चाहिए, इस जिया जून का रखवाला। ये मेरे याद रखियो, राजल ठेकेदार जी, 100 रुपये पहले, 100 रुपये से और 200 रुपये से मान सम्मान करते हैं। धन्यवाद है, धन्यवाद। चौधरी जगमाल जी 200 रुपये से मान सम्मान करते हैं। धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। मेरे याद रखियो मेरे अंकल जी मनीराम जी, पंडित मनीराम जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, दिल की गहराई से धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। न्यू बोला रे वचनां में बंध के मैं थारा आ गया, फिर मैं चौगरदे नै हांड गया। सतयुग में सारे कै घूम गया, मन्नै मेरे किसा माणस नहीं मिल्या। फिर लास्ट में मन्नै सोची के भाई इब तो तन्नै जाणा पड़ेगा, मैं थारे न्यू आया सूं। क्या कहते, क्या लिखा? तन्नै वर दे रखा बावड़ के, देखण आया। दूसरे जन्म की कथा सुणाऊं, प्रसेन नाम पुत्र जाया। अदिति मेरी माँ बणगी और पिता कश्यप कहलाया। अदिति मेरी माँ बणगी और पिता कश्यप कहलाया। देखो उपेंद्र नाम धरया मेरा। उपेंद्र नाम धरया मेरा। मन्नै बावणापण काट्या चाला। ये मेरे याद रखियो, होशियारे का पोता, नाम बताया नहीं, 51 रुपये से मान सम्मान करते, धन्यवाद है, धन्यवाद। 100 रुपये से एक भाई ने और मान सम्मान किया, नाम बताया नहीं, बहुत बहुत धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। पांचवें नंबर पे न्यू बोला, छोटी मोटी माया ना सूं। इब मन्नै तीसरी बार जन्म लिया। मेरा एक काम था, वो करणा रह गया, इब करूंगा। कौन सा काम? चल क्या? श्री लक्ष्मी चंद गुरु के आगे। लक्ष्मी चंद गुरु के आगे मांगे राम जमूरा सूं। चित्रभुजी मन्नै रूप दिखा दिया, बिल्कुल नहीं अधूरा सूं। तीसरी बार थारा जन्म लिया, मैं देखण लायक जहूरा सूं। द्वापर के मां कंस मार दूं,